नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त कानपुर मार मां खबर ॾींदा हलो तो टीएमए खानगढ़ पारां शहर में सफ़ाई तोड़े गंदो पानी निकाल करण लाइ शहरियुनि खां वरतल मोहलत ख़त्म। टीएमए बानू महर जी वरतल मोहलत ख़त्म थियण बाद शहरियुनि ऑल पार्टीज़ कॉन्फ्रेंस कोठाए वरती। सिंध यूथ अकेश कमेटी जे सरबराही में कोठायल एपीसी में हिंदू यंग जनरेशन मेघवाड़ इत्तेहाद बोर्ड एसोसिएशन चन्ना इत्तेहाद समेत शहरियुनि शिरकत। उन मौके ते ऑल पार्टीज़ इत्तेहाद जे अॻवाननि ऐं कामरेड दोदो महर ॻाल्हाईंदे चयो त टीएमए बानू महर पारां शहर में सफ़ाई कराइण तोड़े मुख़्तलिफ़ पाड़नि मां गंदो पानी निकाल कराइण लाइ वरतल मोहलत ख़त्म थी वई, पर को बि कम न थियो आहे। टीएमए इंतजामिया हर महीने ईंदड़ लखें रुपया कागज़ी कार्रवाइनि में हड़प कया पिया वञनि, जिन मां 1 रुपयो बि शहर ते ख़र्च नथो थिए। हाणे असीं बाज़ाब्ता तौर तहरीक जो ऐलान करियूं था। अगर 1 हफ़्ते अंदर कम शुरू न कया त तहरीक हलाई वेंदी। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।